तनी तनी हम देख के आवे हो ए बबुआ भैंसिया तो वो हटा चल गोली से हो जा तनी तनी घूम के देख के आवे तो साथ पकड़ आवत तनी तक आवत तनी अच्छे ठीक बा अबे सब दिन हां समाचार सब ठीक है आवे तो गोलिया घेर के सब एकदम होस्टल से खाता जल्दी आओ इनकर कहने का भइल बा जल्दी आओ रह जा इनका तो बुझात नहीं के चक्कर आवत इनकरा का हो कोई देखो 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 कहने का भइल बा का हो गइल हो का भइल बा का कइला हो ए माता का कइला हो ई तो बुझाते नहीं इनकर का हो गइल यार का हो गइल तहरा हां आसाम भाई ले चलो बाबा के हो जाए को झैत बहुत बरियार बैठल बने ले चलो अरे भाई रुका पूछ ले का भइल बा के बोलता ए भाई चिन्हात नहीं के कहां बड़ो का हो गइल तो भाई का हो गइल भाई अरे भाई का हो गइल बेचारा होश से नहीं के अरे भाई का भइल बे यार समझ में नहीं क्या शांति धर ले चलते ले चल थाना पे टेंशन मत ले बाबा का थाना पे जाही के बाबा का पकड़ा यार जल्दी पागली चलो चलो स्थान पे जल्दी ले चलो का भइल बा हो अरे बाबा देख रहा है का एथी हो गइल बा फटा है के मुड़ी चलो ए बाबा देखो का भइल बा कहां से आइल बा कैसे कैसे भइल बा ओम केल भैरो कराधरम जय हनुमान कपालिनी श्रीवासते नमानि कृष्णं पूर्व के पखरवा पर के न गिनिया इनका जवनिया में कैसे धैलस हो ओम काल भैरो महाकाली करी काल जान के ओम ओम बालक का भइल बा चला पूछ कहां से बोलो कहां से आइल बा लो बालक 100 में 18 कम से चल के आइल बनी जा बाबा हां चला देखी 100 में 18 कम आइल बालो अच्छा बस बालक हम समझ गए नहीं इन को का दिक्कत बा हां देखी इन लोग को देख लेने अरे बड़ी बरियार धैले बारे हां तो इनको समझाओ अच्छा अच्छा बाबा कैसन समस्या हो अरे समस्या बालक हम समझ गए नहीं का भइल बा अरे तब रे बालक के का सता उतर दे हमारा दहिया पाई है अमुतिए दिलनो दादा जाने बालक हटे के रात समझ में पढ़ ले अरे दहिया पा हमारा अकाहे मुतला तनु दादा पूरब के पखरावा पर के ना गिनिया फुलमती का जवानिया में
कैसे धइले है बताओ रे। अरे हम यादव चौकवा पे आई रहनी है पानवा खाए, अब वही जे हमारा दहिया पे मोती दलसन होना। महाकाल बिरलाल हम ना रहन मत आ रहो कर रोक जो तो। अरे छोड़ दे बालक के बाबू, बालक है छोड़ दे। हम ये करा के मुंह आई एक छोड़ा ना ना बालक से गलती हो बताइए तू करबे। केहू के बालक है पई है काहे मुतलसन हो दादा। जाए जे केहू का बालक है ना उतना बालक के ना सताओ जाला। बालक हो तो देही पे मुती जाए गलती केहू के लखबे गलती वही तरी होला देही पे मुतल जाला। ते गाँव या करतला रे। अरे हम आई रहनी है यादव चौकवा पर पानवा खाए नु हो दादा। पजिया की है नेवतारो हलो पानवा खाए खाती हो दादा। ले ले है धार का पूर हाथा में लेके दूगो गुर ललकी चुनी ललकी बे सुअर के छौना का मुड़िया बड़ा भागे भागना रे छोड़। चामुंडाय नमो महाकालाय नमो। अरे छोड़ दे बालक हम कहाँ छोड़ी के जाए हो दादा। जाए जा इतना ना सताओ जाला बालक के। हमारा देही यहाँ पे काहे मुतला सा हो दादा। जाए देख लइका है गलती कर दे का करबे अब। लइका है तो देही पे मुती जाए दे तेहू तो कब मुतला कबे। ये तेरी कैसे हम जाए बोल का चाहे कुछ रागा ठोका का चाहे। हाँ तो बोल अपन समस्या। ओम चामुंडाय बोल तोरा के का चाही। चामुंडाय नमो। मांगब तो मिल जाए काहे ना मिली बोलबे तब तो। हमारा के एक बोतल शराब चाहिए। देख तो चल जइबे। हाँ एगो छौना चाहिए। ओकर सौकात ना होई तो कैसे तोरा के दी। काथी के सौकात बा। तोरा के हम माटी दे तनी लेके चल जो। पूर्व के पखरावा पर के ना गिनिया ती जवानिया में। अब चल जइबे। हमारा का पूजा चाहिए। का तोरा के पूजा में चाही। यादव चौक पर से एक बोतल दारू एगो छावना हमारा का चाहिए। ले ले या धार के पूरा दाम लेके दूगो गुर ललकी चुन्नी ललकी बे सुअर के छौना का मुड़वे छोड़ दे। जय हो तू दिल बढ़म बाबा। अरे बालक के छोड़ दो रे ना सताओ जाला। मुड़ी पटाक पटाक तो मुड़ी। सब बुद्धि आई। हे पटाक हे बा हे पटाक उठा जाना है पहले आओ। पटाक छोड़ दे बे नो। हाँ छोड़ दे बे ना अब नन सताई बे ना ए बालक के ना तो दिक्कत दे तब ना तू के चाट ना तू के थुक के चाट चाट। ना ना थुक के चटबे तो तोरा के बड़ी मार मारम अब ना आई। बाहर के जरा वो अब ना नेत्र खोल दे इधर नेत्र खोल दे अब ना भो दादा। पत्थर नेत्र खोल दे। अरे अब ना भो दादा। अब ना चला बाबा। पूछ ले करे आगे में जरा पहले जाके अब ना आइबे बाबा। एकरा के आगे मोच के जरा पहले अब ना आइबे बाबा। जरा आखी में ना चल जाता नहीं। ना तोर के जरा हमारा के कुछ होना चाहिए बाबा। तोरा के जरा आई बे बालक के बड़ी कष्ट ले बाड़े। नहीं अब जाता नहीं हो दादा। ना तोरा के जरा आई अब ना आई। अजक न तो बाबा खुल गइल अब बा। ना आई बाबा अब जाता नहीं। अब ना धरो।
ओम चामुंडाय नमः महाकाल काल भैरव पम शांति शांति